चुटकुला बोलत बोलत ए टूरा ह चुटकुला निकाल दिस तइसे लागत हे मैडम। लइका हो, 26 जनवरी बर कुछ तैयारी करके आए ह? कोनो कुछ बोले जानथा के नहीं? मैं जानथंव मैडम, मोला आथे। का जानथस रे? चुटकुला। चल आके सुना। पानी बरसे झम झम, छाता लेकर निकले हम, पैर फिसल गए गिर गए हम, छाता ऊपर नीचे हम। देख तो सहायिका दीदी, का बजावत हे टूरा हो। चुटकुला बोलत बोलत ए टूरा ह चुटकुला निकाल दिस तइसे लागत हे मैडम। ए दे, ए टूरा ह कपड़ा ल बिगाड़ दिस मैडम, मैं कहत रहेंव ना। से दाई, वही बूता होवत हे वो। पेट ले निकलिस, तहाँ सीधा मैडम स्कूल भेजत हे वो। डालिया के लालच म तो आय मैडम, जल्दी जल्दी स्कूल भेज देथे। अउ ए टूरा ह स्कूल आथे, तहाँ सीधा डालिया ल धर के खाए ल बैठथे। स्कूल म झन खान दे कर सहायिका दीदी, अपन घर म लेगय अउ खावय, अउ कपड़ा ल उहें बिगाड़य। हव, अब इहाँ नइ खान दन। एहू लइका मन ला कोनो में कार्यक्रम म लेगी जबे, त कपड़ा ल झन बिगाड़य, तेन डर लगत रहिथे। ले जा सहायिका दीदी, धो धा के ले आवो। चल रे टूरा। से दाई वो, कतका बस्सात हे वो। एखर बाद कोन सुनाही? मैं सुनाहूँ मैडम। चल अभी तैं बइठ, नाक चटाई ल फुरसत नइ हे, मैं सुनाहूँ मैडम कहत हस। चल नोनी तैं सुना दे वो। बोल ना वो। डर लागत हे ओ। ले जेन आथे तेन सुना दे। चंदा मामा आ जाना, कल मुझे ले जाना, कल से मेरी छुट्टी है, ना आए तो खट्टी है। बने जानथस टूरी, कोन स्कूल में पढ़े हस ओ अउ? आड़ी बाड़ी में। ले चल अब बइठ। एखर बाद चल दउआ तैं सुना। चल ना रे सुना। मैं घर जाहूँ। चल ना रे, कुछु कहीं सुना दे, तहाँ चल देबे। नहीं, मैं घर जाहूँ। चल तो रे भाग, जा तो सहायिका दीदी एला घर तक छोड़ दे। एखर बाद कोन सुनाही? चल नोनी तैं सुना। चल नोनी तैं 100 तक अनार आम ला सुना दे, तहाँ तो छुट्टी। मैडम दीदी, अनार आम ह तो 100 तक नइ होवय का ओ? गिनती ह होथे। दू घा पढ़बे तहाँ हो जाथे ओ। चल नोनी अपन मन के सुना दे आय। लाल टमाटर बड़ मजेदार, लाल टमाटर बड़ मजेदार। एक दिन इसको चूहे ने खाया, बिल्ली को भी मार भगाया। लाल टमाटर बड़ मजेदार, लाल टमाटर बड़ मजेदार। एक दिन इसको चींटी ने खाया, हाथी को भी मार भगाया। लाल टमाटर बड़ मजेदार, लाल टमाटर बड़ मजेदार। एक दिन इसको पतलू ने खाया, एक दिन इसको पतलू ने खाया, मोटू को भी मार भगाया। लाल टमाटर बड़ मजेदार, लाल टमाटर बड़ मजेदार। बने जानथस नोनी तैं वो। बड़े स्कूल के 26 जनवरी में तोर नाम लिखवाहूँ, उहाँ जाबे ना तो उहाँ कार्यक्रम में इनाम मिलही, मस्त बोलबे अइसने ही। ले जा अब बइठ। एखर बाद कोनो अउ सुनाहा सुना दा, फेर हम छुट्टी करबो अब। तैं सुनाबे रे? हाँ। ले चल, जेन भी हे जल्दी सुना, छुट्टी के टाइम हो गे हे। एक चिड़िया के बच्चे चार, घर से निकले पंख पसार। एक चिड़िया के बच्चे चार, घर से निकले पंख पसार। उत्तर से दक्षिण को आए, पूरब से पश्चिम को आए, घूम घाम के घर को आए, माता को यह वचन सुनाए। देख लिया हमने जग सारा, अपना घर है सब।